हाल बा भाई लोग? ठीक बा? सब विश्वास करता नहीं कि ठीक हो या ठीक रहे के चाहिए। आज के बाद रोज वीडियो मतलब लेके आई चैनल पर, काहे कि बहुत दिन से वीडियो ना आवत रहलक हवे कुछ प्रॉब्लम के वजह से। अब भाई वीडियो के सपोर्ट करा यार, लाइक वही करा, थोड़ा आगे मैं बढ़ावा नहीं। अब भाई ई वीडियो बनावे के मकसद सिर्फ इंटरटेनमेंट के लिए वीडियो बनल बा, ना केहू के दिल पर ठेस पहुंचावे खातिर। अच्छा तो तोहरो मन करता का हो? काम करो, डेहरी में काहेला धके रखबू, हमनी के दान कर दो, माने हमरा के दान कर दो। हमरा ऐसन गरीब आदमी के हमरा बहुत जरूरी बाटे। कह ताड़ू की कबले रखी जवानी डेहरी में धइल। बड़ा हरामी हो बेटा। देख शादी बियाह होखेला, केहू छोट केहू बड़ बा, तो वही हिसाब से केहू के आगा केहू के पीछा शादी बियाह होखेला। तो इतना हड़बड़ाए के ना चाहिए। अभी कॉलेज के टाइम बा, अभी जा पढ़ लिख के तनी आगे में बढ़। शादी बियाह तो आज ना तो बिहान हो जाई, और न तो ज्यादा अगर मन करई होई तब तो ये में अलग के बात बा, तब तो जरूर होए के चाहिए। ये बड़ी अच्छी बात कही आप। मन नहीं लगता पढ़ाई में, भाई शादी को दे दे जुलाई में। मन लागी कहा तोहर? तू तो ड्रेसे ऐसा पहनले बाड़ू कि देखिए केहू लागता तोहर मन कुछ और में बाटे। तो बाप माई से काहेला कहताड़ू कि शादी कर दे जुलाई में? एगो काम कर, केहू के लेके तू भाग जा। अरे दादा, बाप मातारी के तोहर दहेजो बच जाइए, तोहर हऊ पूरा शौको पूरा हो जाए, माने कुल काम हो जाए। समझ रहे हो? समझ रहे हो? पापा से बात करू करी है भोले हाला, छहु ना कही माई टोला मोहल्ला। तो तोरा शादी बियाह से टोला मोहल्ला के का लेवे देवे के बा हो? टोला मोहल्ला के तो एगो कामे रहेला कि तोहर कब नाम खराब होखो कि वो लोग के मजा आई। आ तू टोला मोहल्ला के बात करत ताड़ू, हुनकारा कोनो मतलब नहीं के। तू या कौन के लेके भाग जा, आ चाहे घर में रह। कौन है ये लोग? कहाँ से आते हैं?